دوستو इहा कहाणी आहे हिकु चोर ऐं लालची वज़ीर जी अदा ख़ैर सलाह जो हुकुम अलाह जो कमु कई खुटंदा ॻाल्हि कंहिं खुटंदी आहे हिकिड़ो बादशाह हुओ बादशाह त पाण अलाह आहे पर हिन पूरी दुनिया जो बादशाह हुयो उन बादशाह जो हिकिड़ो वॾो वज़ीर हुयो बादशाह पंहिंजे वज़ीर खे एतिरनि ॻोठनि ते अख़्तियार ॾेई छॾिया त जेको वज़ीर जो फ़ैसिलो उहो बादशाह जो फ़ैसिलो हूंदो हुयो को बि सन्हो थुल्हो कमुकारु फ़ैसिलो वग़ैरह हूंदो वज़ीर जे जेके सना थुल्हा कमु कंदो हुओ सो वज़ीर कंदो हुयो बादशाह आरामु हूंदो हुयो उन बादशाह जी बादशाह में हिकिड़ो ॻोठु हुयो उन ॻोठ में हिकिड़ो चोर रहंदो हुयो जंहिंजी ज़ाल वॾी ख़ूबसूरत हूंदी हुई वज़ीर जी हिकिड़ी किनी आदत हूंदी हुई त उहो ॻोठ में जेकियूं बि सुहिणियूं औरतूं हूंदी हुयूं उन्हनि खे पंहिंजी हवास जो निशानो बणाईंदो हुयो हिकिड़े ॾींहुं वज़ीर घुमंदे फिरंदे अची जेको आहे त उन चोर जे घर खां लंघियो त चोर जे घर में का वॾी मिल्कियत कान हूंदी आहे न को उन वटि बंगला हूंदा आहिनि हुन वटि हिकिड़ो मिड़े को तंबूअ हेठां ॿ टे ठिकर पिया उहे वेठी पई हुन चोर जी ज़ाल धोए जॾहिं हुतां वज़ीर जो गुज़र जो थियो वज़ीर त अॻे ई पहिरें जोर जो बिशनी वियो वज़ीर जो चोर जी ज़ाल ॾिठी त उन ते आशिक़ु थी पियो हिन सोचियो त हिन जेको आहे सो औरत जे वेझो वञा वरी इन सोचियो यार हाणे हेॾो मां बादशाह जो वॾो वज़ीर आहियां सुभाणे इहा दां खॼी वञे इहो बादशाह वटि जेको आहे मुंहिंजो नालो ख़राबु थींदो ऐं बादशाह बि मूंखे थी सघे हटाए छॾियईं को मुंहिंजी जॻहि ते ॿियो वध रखे अदा हिन छा कयो जो हिन सोचियो त हाणे का का तरक़ी हलाइणी पवंदी हिन चयो त हाणे हिन जो जेको मुड़ुसु आहे सो चो चोर आहे ऐं हिन जे मुड़ुसु मां इहो कमु कढां ऐं हिन जे मुड़ुस खे लालच ॾियां त जीअं इहा रन मूं वटि पाण इहो चोर खान पेश करे अदा वज़ीर पंहिंजे हिकिड़े नौकर खे हुकुमु ॾिनो त वञु जेको फलाणी कुंड में चोर आहे इन खे मुंहिंजो नियापो ॾे त मूंसां मिली वञे साईं उहो नौकरु भॼी आयो चोर वटि चोर बि राति जो पंहिंजे मोटी आयो घरु जॾहिं चोर हुन वटि चोर वटि उहो नौकरु पुॻो वज़ीर जो हुन खे नियापो ॾिनई त हेठियूं हेठि ऐं मथे हली चोर जूं चोर सोचियो वञ बेणा इहो त बादशाह जो वॾो वज़ीर आहे अॼु अलाई कहिड़ी जेको सो मुंहिंजे ख़िलाफ़ु सो थी सघे वज़ीर जो फ़ैसिलो बादशाह जो फ़ैसिलो हूंदो आहे ऐं थी सघे अॼु मूंखे सज़ा अचे अदा नेठि सोचे वीचारो डिॼ मां बादशाह वज़ीर वटि आयो वज़ीर वटि अची हाली हवाली थियो वज़ीर हुनखे चयो त मूंखे ख़बर आहे त तूं चोर आहीं ऐं तुंहिंजे ख़िलाफ़ु अलाए केतिरियूं मूं वटि ॻाल्हियूं पुॻियूं आहिनि ऐं दाहूं पुॻियूं आहिनि त तूं जेको आहे सो ॻोठ में सनी थुली चोरी करींदो ऐं आवाम जो सुखु फिटाए पर मां जेको आहे सो तोखे कुझु नथो चवां हाणे जेकॾहिं तोखे हिकिड़ो मां कमु चवां थो ऐं उन जे बदिले मां हिकिड़ो कमु चवंदुसि ऐं तोखे मां हिकिड़ो सरकारी कमु ॾींदुसि यानी सरकारी नौकिरी ॾींदुसि तूं उहा नौकिरी बि कर तुंहिंजी बिना हिननि चोरी चकारीअ मां जिद बि छुटी पवंदी चोर जो यार ई वज़ीर पहिरें नंबर जो जेको आहे सो हरामी आहे उहो मूं ते जेको आहे सो कीअं एतिरो रहम दुखाए ऐं मूं ते अॼु हिनजी दिलि कीअं आई आहे त जेको आहे सो हिन खे मूंखे जेको आहे सो नौकिरी थो ॾिए चोर बि जेको सो चालाक हुयो चोर त अॻे ई चालाक हूंदा चोर सोचियो हिन कान का मूं में लालच आहे इन जे करे सो ही मूंखे नौकिरी थो ॾिए पर चोर जो ॿुधो सरकारी नौकिरी छो त सरकारी चवंदा आहिनि जेको भलो हिन सोचियो बिना सरकारी नौकिरी आहे थी सघे जेको जे सो वज़ीर वॾो वज़ीर आहे बादशाह जो ऐं राज़ी थियो हुजे ऐं चोरी चकारी जान छुड़ा

ॾिसी त छा पर महिसूसु बि न पियो करे सघे त इहा शइ का जेको आहे सो असां कॾहिं पाईंदासीं या चोरींदासीं से चोर जी ज़ाल जेकी जा सा ॾाढी स्याणी हूंदी हुई चोर जी ज़ाल इहो ई चाहींदी हुई त चोर इहो जेको मुंहिंजो मुड़ुसु आहे त इहो चोरी न करे ऐं जेको आहे सो ईमानदारीअ सां को न को कारोबार करे छो त चोर जी ज़ाल पहिरें खां वठी चवंदी हुई ऐं सोचींदी हुई त मुंहिंजो मुड़ुसु को न को कारोबार करे ऐं इहा या चोरी ज़िंदगी छॾे उहा त ॾाढी ख़ुशि हुई त जेको आहे सो वज़ीर मुंहिंजे मुड़ुस खे कम सां लॻायो आहे पर हुनखे ख़बर पइजी वई त सो उनखे पहिरीं ख़बर न हुई पर जॾहिं उहो उन चोर खे जॾहिं उहे वज़ीर अहिड़ा त तोहफ़ा ॾिना ऐं जेकॾहिं उहो चोर समूरो सामान खणी घर आयो ऐं अची पंहिंजी ज़ाल खे ॾिनई ज़ाल जो ॾिठो त बिना असां ग़रीब आहियूं हीउ बादशाह जेको आहे सो एॾो महिरबानी छो आहे हेॾा सारा तोहफ़ा ॾिए थो ही त असां कॾहिं सोचे बि नथा सघूं असां त छॾ जेके हिते असांजे ॻोठ में सुठा सुठा अमीर माण्हू आहिनि उहे बि कॾहिं अहिड़ो जेको आहे सो सामान ॾिसी बि सघनि था पर वठी नथा सघनि हीअ साईं रन ॾाढी सियणी हिन सोचियो त का सो चोरके चोरके कुछ कुछ न का ॻाल्हि आहे वज़ीर जी जेको आहे सो इन जो पतो लॻाइणो पवंदो अदा उन मंहिंखां उन चोर खे मिली चोर खे कुझु सामान मिलियो ज़ाल हिनखे चोर खे चयो त वज़ीर जी नियत में मूंखे खलल थो लॻे ऐं जेको सो वज़ीर हरामी आहे कुझु न कुझु जेको आहे सो हुनजी असां में लालच आहे चोर चयो नचई हू जेको आहे सो मूं ते महिरबानी थियो आहे ऐं हुन सो इन जे करे तोहफ़ा न ऐं सॼो महीनो नो नौकिरी भली कई आहे चईं न तूं जेको आहे सो कॾहिं अहिड़ो माल ॾिठो न आहे तुंहिंजी में लालच अची पैदा थी पर तूं जेको आहे सो वज़ीर खे न सुञाणे मां सुञाणा बरहाल चई वधीक मालिक आई अदा उहो नेठि आस्ते आस्ते उहो महीनो पूरो थी वियो वरी ॿिए महीने जी जॾहिं पघारु शुरू थी उन खां वधीक जेको आहे सो चोर खे उन वज़ीर ॾिनो उन जेको आहे सो महीने में हुनखे एतिरा त असर्फ़ियूं ऐं जेको आहे सो कुझु सोन वग़ैरह ऐं कुझु त उन में चोर जी ज़ाल लाइ बि निशानियूं वग़ैरह हुयूं जीअं को सुठो जोड़ो थी जेके वज़ीर जे घर में वज़ीर जूं ज़ालूं या धीअर पाईंदियूं हुजनि सुठा जूता

पघारु मिले थी असां पंहिंजे वठी खाई पीअंदा खाईंदासीं पीअंदासीं ऐं चोरींदासीं अदा नेठि चोर जेको हुओ सो अॻे ई लालची हूंदो आहे हुनखे त लालच मिले पई चोर पंहिंजे कम सां लॻी वियो पर हुन पंहिंजी ज़ाल जे चवण ते उहो सामान कोन मोटायो नेठि ताईं वज़ीर खे जेको जा आहे सो चोर खे वज़ीर जे वटि नौकिरी कंदे ॿ महीना थी विया टे महीने वज़ीर चयो त हाणे जेको आहे सो जाके पंहिंजो दाव हलायां चोर जेको आहे सो मुकमल तौर ते फासी वियो आहे चोर खे वरी घुराए करे चोर खे चयईं यार मां तोखे नौकिरीअ ते रखियो आहे हेॾो सारो तुंहिंजो कमु कयो आहे ऐं तोखे जेको आहे सो हिन बुरे कमु मां बचाए करे तोखे हिकु सुठी नौकिरी ॾिनी आहे तूं हाणे मुंहिंजो हिकिड़ो कमु करसीस कमु चोर चयोसि यार वज़ीर तुंहिंजो हुकुमु हलंदो तूं हेतिरो मूं ते थोरो सो जीअं वणे तीअं चयो मां तुंहिंजो कमु कंदुसि साईं वज़ीर जेको अॻे हरामी वियो वज़ीर चयोसि यार मूंखे जेको आहे सो औरतुनि सां ऐं औरतुनि जी इज़त सां खेॾण जो वॾो मूंखे शौक़ु आहे ऐं तुंहिंजी ज़ाल एतिरी त ख़ूबसूरत आहे ऐं एतिरी त मतिलबु माना सुहिणी आहे ऐं उन जी सीरत मूंखे वणे थी मां चाहियां थो त तूं ज़ाल सां मुंहिंजी सेटिंग कराए चोर जा त पहिरीं पेर निकिरी पर वरी चोर सोचियो त भेण बादशाह जो वज़ीर जेको मूंखे हिते मतिलबु जीअं अॼुकल्ह कंहिं ऑफिस में कंहिं ऑफिसर जी हलंदी आहे त उते चोर हिन चोर चयो हाणे यार बादशाह वज़ीर तूं जेको आहे सो मूंखे विधो त ॾाढो ॾुखे कम में आहे पर वा चोर बि सोचे पियो त हेॾी सारी जेको आहे सो दौलत ॾिए थो बिना इहो वज़ीर जो कमु कयां वज़ीर हुन ॾींहुं हिन कुझु पंहिंजी ज़ाल लाइ हिन लाइ सुठो जेको आहे सो सामान ॾिनो ऐं सुठा तोहफ़ा ॾिनई हे साईं खणी निकिरी पियो वज़ीर जी अञा दिलि न ठही वज़ीर चओ हिन अञा लालच ॾियां हिन साईं पंहिंजा कुझु नौकर भॼाया वञी हिन जे घर जे अॻियां कुझु अञा ॿियो सामान रखी चोर खणी जॾहिं पंहिंजे घर में दाख़िलु थियो पंहिंजी ज़ाल खे ॿुधायईं त हीउ जेको आहे सो सामान अॼु जेको आहे सो वज़ीर तुंहिंजे लाइ खण आयो आहे जॾहिं चोर जी ज़ाल उहो सामान खोलियो खोले छा ॾिसे त जेको आहे सो क़िस्म क़िस्म जा लटा आहिनि ऐं क़िस्म क़िस्म जूं उन में चूड़ियूं आहिनि ऐं ॿियो जेको औरत जो श्रंगार थींदो आहे उन में आहे चोर जी ज़ाल टले वई त जेको आहे सो मुंहिंजे मुड़ुस खे ई इस्तेमालु थो करे मुड़ुसु हिन खे पंहिंजे चयो त जेको आहे सो तूं वज़ीर सां सेटिंग कर मुड़ साइकिल चईं चरियो नथी तूं जॾहिं चोरी कंदे असां वटि कुझु बि न वेले ते वेहंदा हुआसीं त मां तोसां साथ निभायो भेण तूं त हिन महिल जेको सो नौकिरी करीं थो तोखे पंज रुपिया मिलनि था उन मां ई असांजो पेटु गुज़र थींदो त तूं जेको आहे सो मुंहिंजी इज़त छो थो लुटाइणु चाहीं अदा उन राति त अधु त राति ताईं ज़ाल मारी कई पर जेको आहे सो चोर जी ज़ाल चोर खे न मञियो चई कुझु बि करे विझ मूंखे पंहिंजी इज़त प्यारी आहे मां वज़ीर सां कुझु बि कोन्ह कंदसि अदा सुबुह ते सही संबरी पंहिंजी नौकरीअ ते आयो वज़ीर खां हाल हाल वरितो चई हाल हाल ॾे चोर हिन खे हाल हवाल इहो ॾिनो त यार मूंखे नथी मञे तूं चवींसि हाणे साईं उहो उन चोर खे सफ़ा लालच पैसे जी लालच में अची करे भड़ो करे हो वज़ीर नेठि ताईं वज़ीर चयो त हाणे मां जेको आहे तुंहिंजी ज़ाल सां पाण मिलंदुसि अदा हिन नेठि छा कयो जो वज़ीर सुबुह जो सही संबरी कुझु तोहफ़ा खणी घुमंदो फिरंदो छो त वज़ीर जी जेको आहे सो ड्यूटी हूंदी हुई बादशाह चकर ते कोन ईंदो उहो वज़ीर हूंदो वॾो उहो पंहिंजे हिसाब सां ॻोठनि जा चकर ॾींदो हुओ उतां साईं वज़ीर तोहफ़ा खयां पंहिंजे ॻोठ घर मां तोहफ़ा खणी करे अची सिधो घर वटि बीठो जॾहिं बीठो त हाणे चोर त उहो उहो नौकिरीअ ते वियल हुयो वज़ीर जीअं हिन वीचारीअ जेको सो हेॾा सोर सामान मिलियो लाज़मी आहे चोर बि कुझु जे पहिरीं जेकॾहिं बबुरे खां वेहो पियो त पोइ हुन वरी सन्हो थोरो घरु बीठा आहियो अदा हे जॾहिं वञी दरखड़ कयूं त चोर जी ज़ाल निकिती चोर जी ज़ाल ॾिठो त भेण सूअर वज़ीर बीठो आहे ॿाहिरों वज़ीर खे चई जी हुकुमु कर चईं तुंहिंजे मुड़ुस सां मिलणो आहे चईं मुड़ुसु मुंहिंजो त तो तोॾे निकिरी आयो आहे बलाल तोसां आहे चयईं मां गैर मर्द सां न आहियां मिलंदी अदा वज़ीर सां हिन कुझु हालु हालु कया वज़ीर हिन खे चयो मां जेको आहे सो चाहियां त तुंहिंजी इज़त ईअं बि लुटे सघां थो पर तूं जेको आहे सो मूंसां पाण मुरादो मिल कर त भली ॻाल्हि आहे अदा औरत त हिन खे जेको आहे सो खड़ ते खीरु पियारियो ॾाढियूं हिनखे हेठियूं मथियूं ॿुधाईं ॾाढो हिनखे बेस्तो करे ज़ली करे मोटायईं वज़ीर साईं उतां बेस्तो थियो जीअं ई आयो ततो आयो अची जेको आहे सो चोर खे नौकिरीअ तां चई तुंहिंजी ज़ालत जे करे मां तोखे नौकिरी ॾिनी अहिड़ा तहिड़ा वॾा उनखे खणी कढियां अदा वज़ीर हुकुम ॾिनो पंहिंजे नौकरनि खे त जेको माल मिल्क चोर वटि आयो वञी ज़ब्त करे चओसि अदा जेको सामान जेको वज़ीर जी नौकरीअ मां हिन चोर ठाहियो हुयो सिपाही जो आया त समूरो हिन जो घर माल मिल्कियत जेकी हिन वीचारे ठाही हिन ॿिनि टिनि महीननि में उहा खयूं हलिया वियसि साल हिन चयो ॾिठी मां त तोखे चयो त वज़ीर लालची आहे ऐं चोर खे बि इहा ॻाल्हि सम्झि में आई त वज़ीर वाकई लालची आहे चोर सां वीचारो पंहिंजे वरी जेको आहे सो धंधड़े सां लॻी वियो केॾीमहिल चोरीअ ते वञे पियो केॾी महिल मंज़ूरीअ ते वञे ज़ाल हुनखे त पहिरीं मां तोसां जेको आहे सो हर हाल में राज़ी रहंदसि ईअं कंदे कंदे अढाई खां टे महीना गुज़री विया वज़ीर जे दिलि मां औरत उहा न पई निकिरे चोर वारी ज़ाल वज़ीर सोचियो त यार हाणे आख़िरी हिकिड़ो दाउ आहे इन जेकॾहिं ज़ाल मुंहिंजे अॻियो पेशि कयईं त ठीकु आहे न त जेको आहे सो बदनाम अहिड़ो عمر जो सॼी उमिरि जेल में लोड़ींदो पियो ऐं पोइ इहा ज़ा रन अकेली थींदी मुंहिंजे हेठां थींदी ऐं मुंहिंजी मर्ज़ी हलंदी हिन रन ते अदा चोर ॾे नियापो खणाई चोरट जॾहिं नियापो खणई चोर जॾहिं चोरट जो नियापो वियो त अदा तोखे जेको आहे सो बादशाह वज़ीर सॾे थो त चोर जी ज़ाल जेकी सा अॻे ई सियाणी हुनखे चयईं त न वञिजांसि अॻे ई असां सां वॾियूं हालतूं कयूं अथई सो हाणे न वञिजांसि हाणे छा जॾहिं वज़ीर जो चोर वटि नियाप पहुतो त चोर खे पंहिंजी ज़ाल सम्झायो त हाणे जेको आहे सो वज़ीर वरी का न का ॿी चाल खेॾंदो सो तूं बचिजांसि त भली ॻाल्हि आहे चोर बि वीचारो बेरोज़गारु हुयो हुन विच ते जेके टे खां साढा टे महीना वेही खाधो हुयो ऐं मतिलबु माना बाशा थी खाधो हुयो सो हिन सोचियो त वञा बिणा जेको आहे सो ॾिसां वञी त वज़ीर जे दिलि में मता को राम आयो हुजे बिणा शर्मिंदो थियो हुजे हे साईं चोर हुतां काए निकिरी पियो अॻिड़ींदो होरींदो अची जेको आहे सो चोर वटि बादशाह वटि पहुतो वज़ीर वटि अची पहुतो चोर जॾहिं वज़ीर वटि अची पहुतो वज़ीर हिन खे चे चे यार जेको आहे जे सो अॻु में मूंखां ख़ता थी वई हाणे जेको आहे जे सो मां तोखे नए सिर जेको आहे सो हिकिड़ी नौकिरी थो ॾियां ऐं हिकिड़ो भलो कमु थो ॾियां जेकॾहिं उहो करी त तूं जेको आहे सो मालामाल थी वेंदई अॻु में यार मूं जेको आहे सो तुंहिंजे औरत जे चकर में अची करे ॾाढी ग़लती कयमि ऐं शर्मंदो थियुसि की हाणे हिकिड़ो तोखे मां कमु थो ॾियां उन में तुंहिंजो ॾाढो जेको आहे सो भलो बि थींदो ऐं ॿिए रोज़गार बि कंदई ऐं इन विच में चोर जेको आहे सो पंहिंजो रोज़गार बि खड़ो कयो को हिकिड़ो सन्हो थुल्हो दुकानु बि हुन खोलियो जंहिं ते कारोबार कंदो हुयो नेठि साईं वज़ीर हिन खे समूर ॻाल्हि समुझाए करे हिन खे वज़ीर ॿुधायो त हिकिड़े पासे मुंहिंजी ज़मीन ख़ाली पई आहे उहा ज़मीन हुई त बादशाह जी हुन खे चयईं त फलाणे ज़मीन पई आहे जेका गैराबाद आहे इन मां जेकी तूं साफ़ु करे काए सघीं वञी काए ऐं इन मां जेको थिए करे अदा ईअं कंदे कंदे जेको आहे सो वज़ीर हिन ज़मीन ॾिनी हिन सोचियो त भेण जेको आहे सो ज़मीन खां सवाइ कारोबार बि कोन सो वञी हिन ज़मीन में कमु कयो ज़मीन जो हिन कमु شروع शुरू कयो ज़मीन हिन साई साफ़ कई हिन पोख काई पोइ हुन टाइम में जेकी पोख थींदी जुअर बाजिरी हिन काई हिन खे त सुठो फ़ाइदो पवणु लॻो हिकिड़ी छम ई हिन फसल खयों हिन सां साॻी ॻाल्हि कईं चईं यार मुंहिंजो तोमें कमु आहे चोर हिन खे चोर जो हिन खे टले वियो त हिन सोचियो त ई साॻियो ई कमु चवंदो चईं यार, यार सो हेॾो सारो मूं ते थोरो कयो फसल ऐं ज़मीन मां हाणे मां साहु पटियो आहे जीअं चवंदे तीअं कंदुसि हुन चयोसि यार साॻियो ई कमु मां तुंहिंजी ज़ाल ते आशिक़ु कयां ऐं मुंहिंजी निंड राति ॾींहुं फिटल आहे सो महिरबानी कर तूं पंहिंजी ज़ाल जी मूंसां सेटिंग कराए अदा चोर जी दिलि में अची लालच वधी छो त अॻिमें हिनखे थोरो ॾींदो पोइ ज़मीन जो हिकिड़ी वीह पंजवीह जरेब मिली वई त से चोर वधीक लालची थी वियो छो त चोर हमेशह लालची हूंदो आहे हू पंहिंजा बचा बि जेको आहे पेश करे सघे थो पर केरती न हूंदो त न कंदो पर अॼुकल्ह जा जेके लूसी चोर आहिनि सो उन्हनि जो कमु ई इहो आहे अदा नेठि साईं हिन वञी पंहिंजी माईअ सां ॻाल्हि कयईं माईअ खे चईं हाणे ज़िंदगी असांजी भेण ॾिसु केॾी सुकून सां थी गुज़िरे तोखे बि कुझु कोन्ह थींदो तूं महिरबानी कर वज़ीर सां हिकिड़ी राति मिल औरत चयो तूं जेको आहे सो केॾो त बेघरत थी वियो आहे जेको आहे सो चंद टकनि जे ख़ातिर तूं मुंहिंजी इज़त वज़ीर जे अॻियां पेश थो करीं इन खां त भलो आहे

नेठि साईं सुबुह ते अञा हे जेको आहे सो चोर कम ते वेहो ई कोन औरत हिन जी छा कयो हाणे साईं मुड़ुस सा जे अॻियां मजबूरियूं हुन कुझु करे बि न पई सघे हिन अहिड़ो त हार श्रंगार कयो जो हीअ एतिरी अॻे ई ख़ूबसूरती औरत बुत भाॼीअ में भरियल हुई त चोर कॾहिं पंहिंजी औरत खे त ईअं सिंगारियल ॾिठो कोन हुयो छो त ग़रीबी हाल हुयो हिन जो ॾिठो त हिन चयो वञो भेण मुंहिंजी त भेण ख़ूबसूरत ज़ाल आहे ऐं चंद टेकनि जे करे मां जेको आहे सो

चोर स... जी ज़ाल वटि पहुतो जॾहिं चोर जी ज़ाल वटि अची पहुतो चोर चोर जी ज़ाल सां हाल हाल कयईं चोर जी ज़ाल बि हिन अधु राति पोइ ॾेखारियो पर ईअं ॿुधाए ॿुधाए वरी जो खड़ा पचई त उतां जो वज़ीर निकितो त बाहि में अची करे जेको आहे सो बादशाह जी अदालत में अची करे उन चोर ते केस कयईं केस कहिड़ो कयईं त बादशाह सलामत फलाणी कुंड में हिकिड़ो चोर रहे थो जंहिं तुंहिंजी हेतिरा ज़मीन हेतिरी ज़मीन मां बेलो वढे करे वण वढे करे ज़मीन आबाद कई आहे ऐं उनजो जेको आहे सो चोथ बि नथो ॾे असांखे ऐं अॻे ई चोर आहे ऐं पंहिंजे ठगी करे जेको आहे सो हुन ज़मीन वञी काई आहे इहे मोटी आयो चोर घर ॻाल्हियूं हलनि पियूं त साईं बादशाह जी अदालत में हिन वटि केस हलियो आहे रन हिन खे साॻियो ई समुझायो चई तोखे मूं चयो त इहा वज़ीर हरामी आहे तूं हिनजे जेको आहे सो झांसे में ॿियो फाथे चई हाणे त ख़बर पई <coughs> साईं वाकई बि हिन जेको आहे सो ज़मीन त पोइ केतिरी बि साफ़ कई हुई वज़ीर बादशाह जी अदालत में केस हले पियो वज़ीर हिन ते केस कयो त असांजी बादशाह में बिना पुछण जे बिना इजाज़त जे उन जो न को एग्रीमेंट कयो अथई लिख हिन लिखराए वरिती अथई कंहिंखां हिन जेको आहे सो ज़ोरी ज़बरदस्ती वञे ज़मीन साफ़ कई आहे अदा ॿ टे ॾींहं गुज़रिया चोर ते केस हले पियो केस, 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 केस जेको जे आहे सो ॿुधणी थी अवाम बि अची गॾु थियो अवाम जेको सो समूरो वज़ीर न पियो थिए छो त हीउ अॻे ई चोर त हुयो हर कंहिंखे ख़बर हुई त हीउ चोर आहे वाकई वञे करे सघे थो अदा ईअं कंदे कंदे हुन ज़ाल त फैसले में कोन आई नेठि सही फैसले में जेको आहे सो वज़ीर जी जीत थी वञे पई बादशाह ॿुधियूं ॻाल्हियूं वज़ीर जूं ॻाल्हियूं मथे पियूं वञनि चोर जूं हेठि पियूं चोर ॾांहुं को ॻाल्हाए कोन पियो ईअं कंदे कंदे साईं फैसिलो हलियो पिए चोर जी ज़ाल अची पहुती चोर जी जॾहिं ज़ाल अची जो बादशाह खे चई बादशाह सलामत तूं त मुंहिंजे मुड़ुस खे तकड़ि में फासी ॾियण जो ऑडर ॾी थो पियो पर कुझु ॻाल्हियूं त ॿुधो के शायदि त वठ हिन खां साईं हुन माईअ खे जेको आहे सो बादशाह जो ॻाल्हि ॿुधाए बादशाह खे चयईं बादशाह सलामत हे जेको तुंहिंजो वॾो वज़ीर आहे उहो पहिरें नंबर जो हरामी आहे ऐं ॻोठ में ऐं जेको आहे जेकी बादशाहीअ में तुंहिंजा आस पास जा ॻोठ आहिनि उन्हनि हुकूमत थो करे तुंहिंजे ताक़त जो ग़लति जेको सो फ़ाइदो

त भेण हिन जो साथ ॾियो हिन वज़ीर ज़ालम मां असांजी जान छुटे त समूरा माण्हू साईं इन ॻाल्हि ते मुतफ़िक़ थी करे बादशाह खे चयऊं त बादशाह सलामत वज़ीर जेको आहे सो वाकई निमक हराम है हरामी आहे चोर जेको आहे सो इन ॻाल्हि में सही आहे वज़ीर कयो हूंदो हो जिथे पहिरीं हिकिड़ो बि माण्हू जेको सो चोर चो ॾांहुं गवाही कोन्ह पियो ॾिए इन ॻाल्हि ते पोइ साईं सॼो बादशाही जेको सो वज़ीर ते त अॻे हुई पर ताक़त ता जो हुई चई साईं होॾां चोर ऐं चोर जी दार न थी बीठा वज़ीर हिकु बादशाह हिकदमि जेको आहे सो फैसलो चोर जे हक़ में ॾिनो ऐं जेको सो वज़ीर खे फासीअ जो हुकुमु ॾिनो साईं चोर आहे त जेको आहे सो वज़ीर खे फासी ॾिनी वई चोर खे जेको आहे सो साॻी ज़मीन जेको आहे सो बादशाह लिखी ॾिनी त बाबा तूं जेको सो हिकु भलो माण्हू आई ऐं हिकु जेको सो हरामी माण्हू हरामी वज़ीर खे जे मुंहिंजी ताक़त जे नशे में मुंहिंजी फुल हुनखे इजाज़त मिलियलु अई उन जेको आहे सो मुंहिंजी रयत सां हेॾो सारो ज़ुल्मु कयो पए ऐं तूं मुंहिंजे हरामी वज़ीर खे बेनकाब कयो सो इन जी ख़ुशीअ मां तोखे जेको आहे सो हीअ ज़मीन ॾियां थो वञी खेड़ खां अदाब चोर उन ज़मीन में जेको आहे सो लॻी वियो कमुकारु कंदो हुयो बादशाह उन जॻहि ते हिकिड़ो ईमानदारु वज़ीर रखियो कल्ह ठा चोर ऐं सॼी रेयत ख़ुशि वेठी बादशाह बि पंहिंजी हुकूमत करे पियो उम्मीद तो क्या दोस्तों ये कहानी तक तो पसंद आई हूँ अगर कहानी पसंद अच्छे तो YouTube चैनल सिंधी उर्दू मैक्स के लाजमी सब्सक्राइब कजो तो मिलो कें नई कही से गुड तेत इजाजत अल्लाह निगा